ਅਮਰਿੰਦਰ ਸਿੰਘ ਧੋਨੀ ਦੀ ਜੱਟ ਫੈਣੀ ਜਲਾਲਪੁਰੀਏ ਪਾਲੇ ਦਾ ਆ ਫਰੰਦੀਪੁਰੀਆ ਤੇ ਬਿੱਲਾ ਫਰੰਦੀਪੁਰੀਆ ਤੇ ਬਿੱਲਾ ਫਰੰਦੀਪੁਰੀਆ ਤੇ ਬਿੱਲਾ ਗੁਰਮਾ ਬੜਾ ਪਿਆਰ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਪਹਿਲਾ ਰੀਪਲੇ ਸੀਗਾ ਜੀ ਉਹਦਾ ਡਿਸੀਜਨ ਆਪਾਂ ਹਾਫ ਟਾਈਮ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਲੈਨੇ ਆ हां नहीं फ्रिक ही रहना लाओ बिल्ला आ गया बिल्ला गुरमा वाला ते लद्दू वाला प्रीत प्रीत लद्दू दे गुरमा वाला बिल्ला लाओ मुकाबला सख्त लगया जोर ओए आ की ओए आ की बन गया इधर चोर जवानी दा चोर जवानी दा चोर जवानी दा चोर जवानी दा चोर ओ नहीं आ ओ हुटर बजन दा ना नहीं ले कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं। मेरी एक ही गल मन्नियो को साहब